अभी आप सुन रहे हैं महाकाल म्यूजिक 2 का शानदार प्रस्तुति। महाकाल म्यूजिक 2 का नए नए ऑडियो और वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें। अभी आप सुन रहे हैं रुपेश राज की शानदार प्रस्तुति। हमरा जइसन मिलतौ न छौरी प्यार करे वाला तोरा गे। हमरा जइसन मिलतौ न छौरी प्यार करे वाला तोरा गे। कैमरा वाला सुन तोरा सनी कुछ डीजे वाला छोरा रे। कैमरा वाला सुन तोरा सनी कुछ डीजे वाला छोरा रे। हमरा जइसन मिलतौ न छौरी प्यार करे वाला तोरा गे। हमरा जइसन मिलतौ न छौरी प्यार करे वाला तोरा गे। कैमरा वाला सुन तोरा सनी कुछ डीजे वाला छोरा रे। कैमरा वाला सुन तोरा सनी कुछ डीजे वाला छोरा रे। छुछुरा तोरा पसंद लोगे। मिक्स बाय रुपेश कुमार मेहता, परमानंदपुर, गोसपुर, करजन बाजार, सिमराही रोड, सुपौल। कॉन्टैक्ट 9334848140। केतनो रहतो छौरी तोहर चेहरा मलिन गे। कैमरा छिए हाई फाई फोटो खींच देबौ क्लीन गे। कहां साफ हो छौ फिल्टर लगे भी तब न साफ तो। खींचे के ने लुइर छ फोटो कैमरा ले तीन रे। अपना तुमर जिसे खाली लई छ छोर सीन रे। बन्नी सलक दर भंगा तक में नहीं छै हमर जोरा गे। मधुबनी सलक दर भंगा तक में नहीं छै हमर जोरा गे। कैमरा वाला सुन तोरा सनी कुछ डीजे वाला छोरा रे। कैमरा वाला सुन तोरा सनी कुछ डीजे वाला छोरा रे। अभी आप सुन रहे हैं महाकाल म्यूजिक 2 का शानदार प्रस्तुति। महाकाल म्यूजिक 2 का नए नए ऑडियो। अभी आप देख रहे हैं डीजे रुपेश राज का शानदार प्रस्तुति। अभी आप देख रहे हैं डीजे रुपेश राज का शानदार प्रस्तुति। अभी आप सुन रहे हैं रुपेश राज की शानदार प्रस्तुति। संदीप सुमन कह पीछे ओ करा में लागल। हम छियो तोरे पलग कुछ दोसरे में पागल। रे बाबा तोहर आदत जे खराब छौ। डीजे वाला नीकू गाना जो बजाबै छै। आरती राज के फीलिंग दिल के जगाबै छै। राइटर विकेसी कहै छौ हमरा कमी नहीं छै तोरा गे। राइटर विकेसी कहै छौ हमरा कमी नहीं छै तोरा गे। कैमरा वाला सुन तोरा सनी कुछ डीजे वाला छोरा रे। कैमरा वाला सुन तोरा सनी कुछ डीजे वाला छोरा रे। हमरा जइसन मिलतौ न छौरी प्यार करे वाला तोरा गे। हमरा जइसन मिलतौ न छौरी प्यार करे वाला तोरा गे। कैमरा वाला सुन तोरा सनी कुछ डीजे वाला छोरा रे। कैमरा वाला सुन तोरा सनी कुछ डीजे वाला छोरा रे। बाय डीजे रुपेश राज।